दो है भाई। तीन दो हाइट भाई। एक तो वह जीतू मोर की 7.6 इंच, अर एड़ा भाई भोला मलिक की 3.2। ते जोड़ी देख सको आप जानते तो या छोटे मियाँ और बड़े मियाँ की जोड़ी है, जो कि आपके बीच में कॉमेडी ल्याण लग रहे। भोले भाई बैठ जा, ऊपर बैठ जा भोले भाई, आराम तै। हाँ भोले भाई, प्रथम हरियाणा देखण आले सारे भाइयां नै उमेश रोल की ओर तै राम राम। तो आज हमारे गैल है छोटे मियाँ बड़े मियाँ की जोड़ी। आप अक्सर यूट्यूब पे देखते होगे, जो कि एक कॉमेडी का धुम्मा ठहरी है। तो आज हमारा गैल है छोटे मियाँ यानी कि भोला मलिक। राम राम भाई, सारे दर्शकां नै भोला मलिक की तरफ तै राम राम। भाई, कॉमेडी किस तरियां स्टार्टिंग करी थी आपने यूट्यूब पे? कॉमेडी तो भाई स्टार्टिंग में हमारी चल गई थी, हम इकट्ठे पढ़े करे यूनिवर्सिटी में। हाँ। हमारी मित्रता थी, फिर अपना एक दो वीडियो चाले कर दी इंस्टाग्राम पे, तो कॉमेडी चालू हो गई थी। मतलब कि बड़े मियाँ गैल आपकी कॉमेडी किस तरह शुरू हुई थी, बड़े मियाँ किस तरह मिले थे भाई, मतलब कि जीतू मोर? हम यूनिवर्सिटी में पढ़े करते भाई इकट्ठे। अच्छा। तो पढ़ते पढ़ते हमारी दोस्ती सी हो गई थी, बस फिर अपनी खास मित्रता हो गई थी कई साल तक। हाँ। हाँ। अर इब न्यूए दोस्ती बरकरार है भाई? हाँ, बरकरार है, कोई दिक्कत नहीं है। अर इब थोड़ा गैप सा पड़ गया भाई, कॉमेडी नहीं आ रही, तो के कारण होया अपना? वो थोड़ा कोरोना काल हो गया था, इस करके भाई। अच्छा। हाँ, हाँ। इब नई कॉमेडी आवेगी भाई? हाँ, आवेगी भाई। अच्छा। हाँ, हाँ। धन्नू भाई फिर धुम्मा ठाओगे हाँ, हाँ, ठावांगे भाई। अच्छा। जरूर, हाँ। अर इब बात करां भाई, पढ़ाई की बात करां तो के कुछ पढ़ाई करण लग रहे भोले भाई? भाई, मैंने बीए कर ली, बीएड कर ली। अच्छा। एक टैली का डिप्लोमा कर लिया, अब एमए में एडमिशन हुआ था। सारी ये पढ़ाई कर ली? हाँ, हाँ। छोड़्या कुछ कोनी? ना, ना, कुछ नहीं छोड़्या भाई। अच्छा। हाँ, हाँ। ठीक है भाई। हाँ। अर इब आगे भी कुछ पढ़ाई की कर रखी है भाई, आगे के कुछ करना है? इब एमए का भर रखा भाई फार्म, अच्छा। यूनिवर्सिटी का। अच्छा। हाँ, हाँ। अर इब धन्नू भाई इकट्ठे पढ़न लग रहे हो भाई, जीतू भाई और आप? हाँ, हाँ भाई। अच्छा। इकट्ठे पढ़ रहे हैं, हाँ। भाई, आपकी बात करां हाइट की, तो हाइट कितनी है आपकी? भाई, 3.2 है भाई। 3.2 है? हाँ। मतलब कि हरियाणा में कैमा नंबर पे आपकी हाइट होगी? पहले छोटे नंबर I लगता भाई। अच्छा, कोई और नहीं देखा आपने? लगता देखा नहीं, भी देख लेंगे आगे। अच्छा। हाँ, हाँ। यूनिवर्सिटी में मिले हो भोले भाई? ना, यूनिवर्सिटी में नहीं कोई पढ़ा भाई। अच्छा, कोई नहीं मिला? ना, ना, इतनी छोटी हाइट का? ना, ना, कोई नहीं मिला। भाई देख सको, भाई न्यू कहण लग रहा कि भोले भाई की हरियाणा में पहले ही नंबर की हाइट है, इतनी छोटी हाइट तो मैं दिखाना चाहूंगा। देख सको, यो भोला भाई इस टाइम खड़्या है, तो ये कितनी है भोले भाई हाइट है? 3.2 है भाई। 3.2 हाइट भाई। एक तो वह जीतू मोर की 7.6 इंच, अर एड़ा भाई भोला मलिक की 3.2। ते जोड़ी देख सको आप जानते तो या छोटे मियाँ और बड़े मियाँ की जोड़ी है, जो कि आपके बीच में कॉमेडी ल्याण लग रहे। भोले भाई बैठ जा, ऊपर बैठ जा भोले भाई, आराम तै। हाँ भोले भाई, हाँ भाई। इब बात करां ब्याह ब्यू की, ब्याह ब्यू करा लिया? ना, कराया नहीं भाई हाल। क्या था भोले भाई? करावांगे भाई। तेरा दोस्त भी न्यू कहण लग रहा भाई, सोचांगे यार, तो भी सोचण लग रहे, न्यू क्या था सोचण लग रहे हो? कोई नहीं, देख रखी है मैंने भाई। अच्छा, देख रखी है। हाँ। यूनिवर्सिटी में? ना, बाहर हुआ करिया। अच्छा। हाँ। क्या बात है। हाँ। के नाम है भाई? भाई, फिर बतावांगे नाम तो। भाई, शर्माण लग रहा, बतांदा कोनी। फिर खोलांगे राज। अच्छा। हाँ। कितने के महीने? इंटरव्यू आज हो जाएगा, फिर एक और हो जाएगा। अच्छा, हाँ। वो भाभी गैल इंटरव्यू आ हाँ, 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 अगला इंटरव्यू में भाभी भी गैल आओगी। पक्की। अच्छा। हाँ, हाँ। 2-3 महीने में ब्याह करा लेगा। हाँ, भाई, कोशिश पूरी है। अच्छा। हाँ। फिर उसका जीतू भाई का साली ए लिया होगा कि वो बाहर तै उसती बिटो रखी है? उन्हें भी देख रखी है एक। अच्छा। हाँ। देख सको भाई, धनुआ ने तो कॉमेडी शुरू करी और धनुआ ने बहू टोर गया कट्ठी, और धनुआ का कट्ठे ब्याह करवाओगे कि वो एक के दिन डेट रखोगे? जिस तरह सिस्टम बना, उस तरह देख लेंगे। जमा धुम्मे ठहर गया भाई। हाँ, हाँ, धन्यवाद भाई। हाँ। हाँ। भाई, एक किस तरियां विचार बण्या भाई, यूट्यूब पे हमने काम करना चाहिए? यूट्यूब पे तो इंस्टाग्राम पे थे, अपने सारे यूट्यूब पे थे। अच्छा। हम भी है के, अच्छा। जिस तरह था मैं के। अच्छा। हाँ। कितने फॉलोवर हो गए भाई? फॉलोवर तो वही हो रहे हैं। किस चीज पे? यूट्यूब पर, यूट्यूब पर हो रहे हैं, 9-10 हजार हो रहे हैं भाई। अच्छा। हाँ। मतलब कि बढ़िया प्यार मिलण लग रहा भोले भाई। बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, इब के कुछ नया आगे प्रोजेक्ट लेके आण लग रहे हो, के कुछ नई कॉमेडी लेके आओगे? जल्दी लेके आवांगे, एक दो बंदा गैल बात हो रही है, कोई और चैनल पे भी। भाई, जीतू मोर भाई ने न्यू कहा था कि मैं बॉलीवुड में जाऊंगा, आप भी गैल जाओगे? हाँ, कट्ठे जावांगे दो। अच्छा। हाँ। पीछे तो भी नहीं छोड़ता भोले भाई उसका। ना, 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 कट्ठे चल लांगे। भाई देख सको, एक फिल्म में देखी होगी आपने जय वीरू, पर ये हरियाणा के असली में जय वीरू है। जमा एक न्यू कह नहीं लंगोटिया यार, वाकई लंगोटिया यार हो भाई। हाँ भाई। कट्ठियां की एक के सलाह है भाई। हाँ, एक को। अच्छा। फिर इब के शुरुआत करण लग रहे हो, इब नया कुछ? भाई, इब यूनिवर्सिटी में हो जाएगा एडमिशन, फिर एक कट्ठे हो जाएंगे। यूनिवर्सिटी में एडमिशन तै बाद देखोगे भोले भाई? हाँ, हाँ भाई, फिर देखांगे। भोले भाई, तन्ने न्यू नी कदे महसूस होया भाई, मेरी इतनी छोटी हाइट है, कदे न्यू दुखी होया हो कदे मन में? ना, ना, कुछ नहीं है। अच्छा। नजारे लियो, काचे काटो। अच्छा, ऊं कदे महसूस तो नहीं होया? ना, ना, कदे नहीं होया। अच्छा। अपनी कोई फैमिली में छोटी हाइट हो? ना, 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 सारे लंबे डंगे। अच्छा। अपनी जो ये छोटी हाइट थी भोले भाई, कौन सी उम्र में आ गया जो कर आपने पता लग गया था कि मेरी हाइट रुक गई? या तो बचपन में लग गया था बेरा, तो एक दो टेस्ट भी हो गया पीजीआई। अच्छा। तो फिर रीढ़ की हड्डी कमजोर थी, हार्मोन की कमी थी। अच्छा। ये सारा कारण हार्मोन का हुआ है। हाँ, हाँ। तो आपने दवाई दुई भी ली थी भाई? दवाई नहीं, हार्मोन का चक्कर हो, हार्मोन दवाई तो नहीं बनते हैं। हाँ, हाँ। हार्मोन जिसमें ज्यादा हो जाए, वो लंबा ज्यादा हो जाए। हाँ। अगर हार्मोन कंट्रोल में तो आदमी की हाइट नॉर्मल हो, तो कम हो जाए तो वो छोटी हो जाए। अच्छा। ये चक्कर हुआ। मतलब कि एक आप भी या बात मानोगे, या छोटी हाइट ने कड़ियां न कड़ियां आप तो हरियाणा में एक पहचान भी अलग हाँ, अलग बिल्कुल। हाँ। बिल्कुल अलग। एक भोला भाई आज हरियाणा का सेलिब्रिटी बन गया। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अपना नाम का अलग अलग गाम का नाम भी गाम का नाम भी चला, हाँ। हैं? सरसा गाम का नाम सरसा गाम का भी नाम रोशन कर दिया भाई ने। सही बात है भाई। हैं? हाँ। भाई देख सको, भाई का यू मानना है। भोले भाई, कुछ लोग भी हैं छोटी हाइट के और भी हैं, अपना पूरा देश की बात करां, प्रदेश की बात करां, तो उन तक के कुछ कहना चाहोगे? वह कुछ दुखी भी हो जाए छोटे, जुकर छोटी हाइट रह जाए, कोई लोग न्यू सोचा भाई लोग म्हारा मजाक उड़ावेंगे, तो उन तक के कुछ कहना चाहोगे, के कुछ मोटिवेशन देना चाहोगे? छोटे लोगों खातर मैं एक प्रोजेक्ट ल्याऊंगा, अभी काम चल रहा है उस पे। अच्छा। उन्हें पूरा इंटरनेशनल लेवल पर चलावांगे छोटे लोगों ना। जो छोटी हाइट के भाई रह जाए, उनके खातर उन खातर एक चल रही है मेरा सिस्टम। अच्छा। और जल्दी उसकी शुरुआत में है भाई, वाला दिमाग में बाबा सिस्टम बहुत बढ़िया। देखो, जिन भाइयां की छोटी हाइट है नी, हाँ, हाँ। उनती बगैर न्यू टेंशन लेने की जरूरत कोनी, लोग थारा मजाक बनावेंगे। हाँ। भाई आप खातर एक नया प्रोजेक्ट लेकर आने लग रहा, और न्यू का उसका नया धमाका ठावांगे। हाँ। भोले भाई, कितने के दिन में बम्ब फूटने वाला है धमाका? बड़ी जल्दी में ना हो जांदे, वो सिस्टम हमें चले। ब्याह भी पीछे है। अब ब्याह पीछे नहीं, मेरा सिस्टम चल रहा, मेरा होने के बाद मैं ट्रायल करूंगा ना उस पे, फिर मतलब फिर आवागा लोगों के सामने। के कुछ है भाई, जमा न्यू ट्रायल करके सारी चीज बस फेर खोल लांगे राज। अच्छा। हाँ। अरे मतलब कि भोला भाई कोई राज खोलण खातर तैयार कोनी भोला भाई। हाँ, बस जितने भी छोटे अपना ग्रुप में लग रहा हूँ मैं जोड़न, अच्छा। फिर करांगे धमाका। आपके जो आप न्यू कहो भाई ग्रुप में जोड़न लग रहे हो, आपने आपके ग्रुप में जो जोड़न लग रहे हो उसमें तो नहीं कोई छोटी हाइट का भाई मिला आप तभी? एक लिटिल पीपल ऑफ इंडिया, उसमें 123 मेंबर हैं हम। जी। हाँ, पूरा मतलब सारा इंडिया के। पूरा इंडिया के। हाँ। हाँ भाई। हरियाणा के तो उसमें कम हो है। अच्छा। हरियाणा के कितना को गए भोले भाई? दो तीन है भाई, बेरा के पढ़े लिखे कम है। हाँ भाई। छोटी हाइट के लोग बहुत कम पढ़े हैं। आठ सात पढ़े हैं बस, ज्यादा जोर में। ये चक्कर है। मतलब कि हाइट का चक्कर में आदमी ने दुखी नहीं होना चाहिए, चाहे तो घणी लंबी हो जाए, चाहे छोटी हो जो, मतलब कि पढ़ना चाहिए, एक अपना स्टैंड होना चाहिए आदमी का। कोई चक्कर नहीं है, एक देखी नहीं, आरती डोगरा आईएएस लग रही है, हाँ। 3 फुट 4 इंच की है। वकील भी लग रही है भाई, वकील भी, हाँ, हिसार की। हाँ। हाँ, है। मतलब कि आदमी हाइट कोई मैटर को नहीं करती भाई। मतलब कि उसका टैलेंट मैटर करा। हाँ, आप देख सको भाई का टैलेंट का भी देख सको, गाम आपके नाम का गला गला भाई ने गाम का नाम भी रोशन करे। हाँ, हाँ, गाम तो जरूरी है, जिस तरह पैदा हो रहे जिस गाम में, मिट्टी में गाम का नाम चमकागा तो अपने चमकागा। पहला गाम का नाम, फिर अपना नाम। भोले भाई के कुछ संदेश देना चाहोगा प्रथम हरियाणा के दर्शकों को? मैं तो प्रथम हरियाणा के दर्शकों ने यो ही संदेश देना चाहूँ, अच्छी तरक्की करो, ग्रो करो, अच्छा जी, कामयाब हो, अच्छे काम करो, भलाई के काम करो और दुखी नहीं हो, नजारे लियो, काचे काटो। हाँ, यही कहना। एक जोन सा धमाका ठाओगे, उसका बारे में और बता दे भाई। धमाका जल्दी ठाऊंगा, जितने भी छोटी हाइट के लोग नहीं है, मेरे तक संपर्क कर लियो, क्योंकि मैं उस पे मेरा काम चल रहा है। जब मैं कामयाब हो जाऊंगा नहीं उस सिस्टम में, फिर लोग शामिल मतलब कि इब उनती नाराज होने की कोई जरूरत ना, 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 कोई दिक्कत नहीं। भाई एक बढ़िया काम करके ल्यावागा, उनका जो सरकार नहीं काम कर सकी, वह सरसा गाम का छोरा काम हाँ, हाँ, बहुत बढ़िया काम करांगे उस पे, हाँ। और फिर थोड़ा एक खास बात और बता दूं, सरसा गाम में भाभी भी आना। हाँ, आवेगी, थाने सारे भाइयां ने बुलावांगे। कदे भूल जा भाई, नहीं ना, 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 कोई दिक्कत नहीं। पक्का याद रखेगा। हाँ, हाँ, हाँ। भाई देख सको, यू था हमारा गल्ला भोला मलिक, सरसा गाम की शान और कॉमेडियन का बादशाह। आप इनकी कॉमेडी ना किस तरिया देखो, कमेंट करके जरूर बताइयो। बने रहियो प्रथम हरियाणा के साथ।